लव के गीत हो जाए कि जितना लड़का लोग के प्यार भइल बा केहू से देखो हमरा का और ताकत रे हिंका का और देखो तारे बाकी उनकर दिमाग ताकत रे सोझे बाकी दिमाग उजवा चल जाई कि हमार जान कहां केगा होई है आ ये घड़ी के कहो लव के गीत गाओ तलो हम गाइले तो हृदय पर हाथ चल जाई हमार जान कहां होई है ये घड़ी के गायक लोग गीत गाओ तक हृदय पर हाथ नहीं जा ना चल जाता साफ विशाल जी पर हाथ चल जाता खैर कोनो बात ना तारा और शुभ नाम का बा शुभ नाम राउ कोई नहीं जाना अजय कुजू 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 आप बाप रे जो अजय कुचू कुचू अजय कुचू कुचू जाई भगवान वा के कुचू कुचू बनवल रसा शाम से चल गइल बनी गमछे दे के जान गनी कुचू कुचू करत रहे आई करत आई मुंह नहीं कर देखो हां इनकर चैन खुला बा रहो इनकर चैन खुला भाई बता देले जान तनी कब से इनकरे भैया के बियाह रहे अच्छा जयमाल होत रहे हमरे कोनो ही बुक कइले रहते हां कुंवर जी रहले हां बा लव मैरिज बियाह रहे जब जयमाल ना होला दुल्हा दुल्हन के डाल दे अच्छा आ दुल्हन माला ले ले दुल्हा करना की ताकत है ना तक का है अब तो भइल हाला की दादा ए दादा ई पसंद नहीं खे काल लइकवा हां लड़किया माला डालते नहीं कहना मुंह खोले तो बूढ़ा जी के होशियारी ई देखले वीडियो में कि दुल्हा का चैन खुले है छूट गल बा उ बोहरी आ गल बने वहां के साफ बोहरी अंडरवियर पहनले ना रहले दुल्हन टेंशन में पड़ल बिया कि माला भाई एगो आ गर्दन दू गो लौकता केकरा में पहनाई या काम दोनों जना से परे वाला बा जल्दी तब से क्यों के देखले तो बता दे मुंह ना देखले तब से दोनों जना से बस टेंशन में दुल्हन बिया हां माला एक गाला दू केकरा में डाली केकर अपमान करी जबकि काम दोनों जना से परे वाला बा हां एक जना वंश बढ़े है और राम दरस बारे हो चल कौन बात रह जा बहुत बहुत पुरस्कार धन्य भैया का हार्दिक शुभकामना बा कैसा रहली बल्कि पूछा मत रहली बुला खन में बसली आखन में रहली बुला खन में बसली आखन में तल हो गइल के हुआउरी के हमरा के बोली सॉरी ऐसे में जालिम दुनिया के भाई लोग